अरे बात सुन, तू चिंता ना कर, सांझ तै पहली मिल ल्यूँगा तेरे तै। अरे काम कई सै इब्बे, तन्नै न्यू कोन बेरा, और भी जिम्मेवारी सै। तन्नै कह दी, सांझ तै पहली मिलूंगा तेरे तै जरूर भी। अरे एक बार कही करे सै, जिद कह दी। हाँ, तू भी अच्छी बात करे सै। अरे तेरे तै प्यारी और कोई सै के मन्नै? अरे पागल, तन्नै के बेरा? बाबू। हाँ बेबे। ल्यो चा। तू चा ल्याई है? वा कड़ै गई बुढ़ेड़, उसनै कह के आया था मैं। वा तो होक्की भरण लाग रही है बाबू, मैं ले आई, के बात होगी? रांड की तो या गुड़गुड़ी फोड़नी पड़ेगी मन्नै। कड़ै आदत पकड़ी सै, कोई काम हो जिद्दे बोले गुड़गुड़ी भरूं सूं। बाबू, क्यां तै फोड़ोगे गुड़गुड़ी? ठीक है, माँ पिए जावै। ये माणसां के काम हों, लुगाइयां के काम थोड़ी हों सैं। भूंडी लागै कोई देखे तो। किमे भूंडी कोन लागदी, सारी लुगाइयां पिए जावै। आए, चा पकड़ा दी ना, तू के बात मारण लाग रही आड़ै खड़ी खड़ी? जा काम कर ले। ठीक है माँ। नहीं, बहू नै धमकाण लाग रही, तू तेरी आदत देखिए, ठा आई होक्का आज। ना, कुर्सी रही, खाट रही, उन पै कोन बैठ्या जा, तू आड़ै के खड़्या होट में? रे चीचड़ तोड़ूं था काटड़े के। आड़ै को काटड़ा नहीं, को म्हैस नहीं, ये बात बनानी छोड़ दे। उरै नै। इस पाटड़ी पे बैठ के चीचड़ तोड़ै था तू, क्यों फद्दू बनावै है? मैं रांड का मारूंगा कामड़ी। मेरी बात सुन, तन्नै न्यू बेरा, पाटड़ी पे मैं न्यू बैठा था, गोड्डा चोट लाग रही सै, नीचे कोनी बैठा जा मेरे तै। बैठ्या नहीं जावै, खड़्या खड़्या तो हांड्या जावै है ना, उन खोल्यां नै खोल ले जे जोहड़ में, के भूंडी गर्मी हो रही है। रे गर्मी मन्नै भी दिखै सै, फेर कोई या चा की घूंट घेटू ढळण देगी जिद्दे ना। गिट ले, इब तो दूध का तो नाश करे दिया, अर तू तो एक घंटा लग कोनी पीवै। और पीण देगी जिद नै? वा बहू चा पकड़ा के गई सै ना, जिद के तेरे भाषण कोन सामने। माणस तो गेल्लां बात करे जावै अर गेल्लां रोटी खाए जावै अर गेल्लां पिए जावै, अर पर तू, तेरी तो बातें कोन सामने, सारे जवाब उल्टे देवैगा। मेरी बात सुन, हम तो आराम तै खाए करें, थारली ढाळ तेज थ्रेसर कोनी म्हारा, सब किमे एक काम दम कर ल्यां। तेरै कड़िए नी उलसन जांदी, सार देणी गिट ले अर खोल्यां ले जे, सारयां के बूढ़े म्हैसां नै जोहड़ पै ले गए अर ओड़ै बैठे हैं। तू तेरा काम सै ना, वो कर ले। मैं तो गोसे उथळूं हूँ, मेरा काम तो करूँगी। हाँ, वा जरूरी सै उथळने। मेरी बात सुन, कई बूढ़ी मर ली, तेरा नंबर सै, वो सारे गोसे तेरे पै ही गेरने सैं। जा। गोस्यां में जळावैगा, और चंदन में मन्नै कौण जळावै था? लक्षण तो कोनी तेरे चंदन आळे, ली हांडै होकती न्यू, जाणै कोई या मर्द सै अर मैं लुगाई सूं। ले वो सौदा तो मजबूत सै इसमें। भाभी, अशोक डाकिया दे के गा बारणा का, यो के सौदा है? इतना मटेरियल क्यां का लगाओगी? तो खोल्या क्यां था तन्नै? हैं? क्या खोलना कोन था यो? खोलना कोन था यो? बाकी यो सौदा ठीक लाग्या मन्नै तो, मुलायम मुलायम। मेकअप का सामान सै, तेरे किस काम का? हैं? सारे कागज कुगज पाड़ कर बाहर फेंक आया तू, लुगाइयां के सामान कै हाथ ना लाया करें। उस पॉलिथीन के ऊपर कड़िया नहीं थारा सात पीढ़ी लग का रिकॉर्ड लिख रख्या था। दो पड़्या मेरा सुसरा, तेरा नाम लिख रख्या था, छोटी टेप लग रही थी। पाड़ के देखणा चाहूँ था मैं, के मंगवा है, के नहीं। उरे दे दे। अरे मेरा कहण का यो मतलब सै, अक लुगाई पताई कोई सामान ऑर्डर करे ना, तो कागज कुगज पढ़ कर नहीं देख्या करते। चल यो तो मेकअप का सामान था, जब मन्नै और किमे सामान मंगा रख्या होता, तो उसे भी न्यू ठा के लेके आवे तू। बकवास, इसा के मंगवाओगे तम, जो म्हारी समझ तै बाहर है और म्हारे में दिखणा ही नहीं चाहिए। मैं इनको घणा ए सौदा समझ तै बाहर हो जाया करे। आज तो या गलती कर दी है, बोहड़ के या गलती ना कर दिए। अरे वो तो भाभी भतेरी सुथरी, क्यों अड़ंगा मंगवा हो, यो नरा खराब करण का ही है। कोई बात ना, तेरी बहू नै बचा के नै राख तू, मन्नै तो अड़ंगा ला के सुथरी हो लूंगी। पड़ी रहने देती सुसरी रांड नै, न्यू कहूं था भाभी, यो मेरला भाई है ना, यो कित्ते कामयाब कोन्या होवै, न्यू टेम काटदा फिरण ला रह्या है। आगा के देखी इतने खर्चे हो जाएंगे और बाळक भी हो जाएंगे, कुकर काम चलेगा? तो भाई का जिक्र मेरे सामी ना करे, ठीक सै? मेरे तो उए करम फूट रहे हैं। और इस तरह की बातां का बेरा लाग गया है ना, जब और घणा रोणा आवे मन्नै, किसे घर में आके नै फंसगी, किसे लोग के धोरै आके नै फंसगी मैं। बता के मैं इसे जोगी थी? ओ भाभी, रो ना, देख, तेरी आंख्यां में आंसू मैं कती नहीं देख सकता। मेरी बात सुन, किमे मेरे सहारा लगवा दे, मैं शहर में दुकान कर लूंगा ना, 20% मैं थारे ती दे दिया करूंगा, बिना किमे काम धंधा करे। सहारा लाण नै बैंक खोल रहा हो, क्यां का सहारा लगवा दे, अपना खुद का काम धंधा ढंग से नहीं कर रहा, तेरा सहारा लगवा दूं मैं? नहीं, न्यू नहीं कहंदा मैं। हाँ। थारी रिश्तेदारी में तै लिया थोड़े बहुत पीसे, घणे कोन, 1.5 लाख रुपये भतेरे। के बात है, तेरी रिश्तेदारी मरगी, अक तेरी बहू की मरगी? आ सुसरे नंगड़ हैं, के ल्यावें थे, घिया बेच के टाइम पास करे हैं। नंगड़ तो तम भी हो, अपनी रिश्तेदारी में थारे नंगड़ां खातर रुपये मांगू मैं? ये जुल्म हो है, शहर में नरी मीठी गोली बेचा करूंगा, और बढ़िया बिक्री होगी। और मीठी गोली बेच के कर्जे कोनी उतरा करे, मीठी गोली बेचेगा शहर में यो। देखे ना बोतड़ू से मुंह आला, ढंग सर का कोई काम धंधा ही कर लियो ना, बेचेगा मीठी गोली यो। यो बोतड़ू से मुंह आला तो चमकदा सितारा था, लेकिन मेरे सुसरा नै बादल अड़ा रख्या मेरे आगे, तो चमकणे कोन्या देंदे। दुकान बढ़िया चलेगी, एक नंबर की जगह है, बस पीसा प्रबंध होना चाहिए। जी देखो भाभी, थारे तो सरकारी नौकरी है, किमे बिघन कोनी होंदा, एक दो महीने तनख्वाह लग जाएगी तो मेरा रोजगार चल जाएगा, शान मानूंगा सारी उम्र थारा। तो फिर सरकारी नौकरी थारे खातर आवे है, मेरा नी लगदा साला भी। रुपया खातर टक्कर मार अपने माँ बाप के और मार अपनी बन्नो के। एक है ना, दे दो रुपये इसने। कोई बात कोन्या है, अपना काम तो न्यू चलेगा, घर के नहीं चलवाओगे तो बाहर वाले चलवाओगे। अरे तो यार, इबे 5 महीने 20 दिन होए हैं, 10 दिन तो इबे भी पड़े हैं। मैं तेरे रुपये ब्याज समेत दे दूंगा भाई। पागल हो रहा है के? घरां के खतरा होगा यार। ताऊ जी आए तो ऊपर ही थे, ठीक है, परली साइड हो गए। ना ना, घरां ना आइए यार, म्हारा माणस मरे बरगा काम हो जाएगा। तू मेरा घर की छुटवावै है। हाँ, जब तेरे ते एक बार कह दिया, इतना तो भरोसा होना चाहिए तेरे में। ताऊ जी। हाँ बोल, धोरै आ के बोली, दूर तै भी रुक्का मार सकै थी, बता के काम है? वा मशीन चलाऊं थी दूध बिलोण आली, मन्नै लाग्गै तार भिड़ गए अर वो इन्वर्टर बोल गया, देखियो जाके ना। वो कित गया साहब? किमे कोनी करे के वो? ताऊ जी, उसनै किमे काम करणा आवै? वो तो सीधा न्यू कहवेगा मिस्त्री नै बुला लियो। क्यों मिस्त्री के रुपये लगाए? तार ही तो देखणे हैं, तम देख दियो। ठीक सै, देख दूंगा मैं, चल। ठीक है, जल्दी आइयो, वो बीच में रह गया दूध। हाँ, हाँ, आऊँ हूँ। सुन, सुन लिया इसने किमे। कदे घरां बता दे। देखूं सजा की। लतड़ी गिड़वाऊंगी, लाइट आएगी। कड़े इसकी गेल जफम जफा हो रही है बर्मा। कबाड़ी कुबूड़ी का तलवा तुलवो दे इसने। ये लाइट आएगी, लतड़े धोवांगे। किते ना लत्ते लुत्ते धोवै या, सारा अस्थि पिंजर तो इसका ढीला होया पड़ा है। लत्ते तो वा धोगी, जौन सी मन्ने देख राखी है। तन्ने देख राखी है? तन्ने कित देख ली? फोन में देख ली वर्मा। अर ले, तू भी देख ले। या सै फुल्ली ऑटोमेटिक। वा के हो है? वा हो है अक उसमें क्याहें का झंझट कोना रहंता, ना पाणी घालण की समस्या, ना लत्यां नै सुखाण की समस्या, ना लत्यां नै निचोड़न की समस्या, सारी ए खत्म। आपे निचोड़ निचाड़ के, आपे सुखा सुखू के ना, हाँ, सारा काम कर देगी। फिर तो बेबे पिरा भी देंदी होगी वा। किसी बड़ी बात करण लाग रही है, पिरा भी देंदी होगी। पहरणा तो अपनी मर्जी तै पड़ै है कि मन्नै आज यो पहरणा है, काल यो पहरणा है। फिर इतनी मर्जी चालै है, मेहनत तो करनी ही पड़ै है, तो इसमें पाणी घाल के कर लिया करो काम। एक बात बता वर्मा, 15,000 रुपया की आई थी या नई आई जब, हाँ। या सारी 20-22 हजार रुपया की आओगी, हैं? अर किमे 5-4 हजार रुपया का खर्चा भी मांग रही है, मांग रही है कि नहीं मांग रही है, हैं? सहूलियत कोई चीज मिल रहा है तो वा ले लेनी चाहिए। बेबे, वा भी धोवेगी अर सुखावेगी, अर या भी धोवे अर सुखावे, बस फर्क इतना है, वा कुण में धरी धरी चाले जाएगी, इसमें पाणी घाल के चलाणी पड़ेगी। पीसा नै बचाणे सीखो, लगाणे ना सीखो। डट जा, ज्ञान की देवी, थोड़ी थमास राख। माँ, बेरा है, इसमें तो ठा कै नै निचोड़ने पड़े, वा आपे निचोड़ दे अर आपे सुखा दे, कितना फायदा होगा। अच्छा, इसी है तो मंगा बे रीना। ठीक सै माँ, आज ऑर्डर कर दूंगी। बेबे, पागल हो रही है के? क्यों तूड़ी सी फूको रुपयां की? माँ, तू तो बडेरी सै, सोचना चाहिए घर का बारे में, के करना है, के ना करना। चंपा, मन्नै सारी उम्र होगी सोचदी नै, इस घर में मन्नै बहुत सोच्या। जद का यो इसा ए है, किम्मे कोनी बध्या, किम्मे कोनी घट्या। कम तै कम या मशीन मंगा ली, या तो देख जूंगी मैं। हाँ, और आपे कोनी घटदा बढ़दा, ठीक सै, दो आने बचाओगे जद ये ढूंढ के लागा। ओ, पढ़ी लिखी गवार, डट जा, ठीक सै, घणा ज्ञान ना देवे, तू कोनी बड्डी इस घर में, और भी सै। फिर मैं कद क्यों मैं बड्डी हूँ? सलाह तो दी है, माननी चाहिए। छोटे की सलाह नहीं लेंदे हम बड्डे, हम आप कर लेंगे, मार दो। क्या दिक्कत है? क्या तो दिक्कत कोनी बे माँ, रुपये कोनी लगेंगे, या बता दियो कबाड़ में देने। तो रुपये लगेंगे तो ऐसा काम भी करके देगी वो। बेबे, खुद तै काम करोगे नी तो हाड पैर चालते रहोगे, बाकी थारी मर्जी है। तेरा काम कर ले जा, घणा ज्ञान ना देवे। वो जोड़ पे तो मैं ऐसा आगी होंगी, उनने बंधवाया। ठीक सै भी माँ। रीना, वो टूम तो तन्ने शाम के राखी हुई ना? हाँ, और के, टूम तो संभालन की चीज हो, संभाल के तो रखी हूँ। ठीक सै, सारे काम ठीक हो गए। आज तक कट गया तेरा भी कलेश, तन्ने तुलाऊंगी कबाड़ में और नई मशीन आओगी। छोरा का दे दे लंगार ने, पाछे दुखी करे सै। लिकड़ गी जोहड़ में तै, भाज ली, सिमाणा चढ़ गी। न्यू कोनी घेर का नहीं हो लिया। बाबू, एक तो है ना, इस तरीका का बर्ताव होण लाग रहा मेरे गैल कि मैं बाहर तै ल्यावड़ा हूँ, थारा जाम्योड़ा पाल्योड़ा नहीं हूँ। के बात है? के बात के बाबू, कै दिन हो गए मन्नै कि मन्नै बाजार में दुकान करणी, किराणे की मन्नै पीसे दे द्यो किम्मे, कोई रुपया की हाँ नहीं भरण लाग रहा है। मैं तो भाभी तक भी कहूँ था, मैं तेरा भाई नौकरी लाग रहा है, उड़ै तै जुगाड़ बिठवा दे, ब्याज समेत रुपया दूंगा। अरे हाँ क्यूकर भरे? एक बात बता मन्नै, ब्याज नै रपिये ठा गी अर तू दुकान में लगा होगा, कड़ तै पाड़ेगा? बाबू, किसे के घरां रपिये कोनी धरे इतने। अक जिब किम्मे बिजनेस स्टार्ट करना है ना, गद्दणी और रपिये लगा दे, ब्याज बट्टू नै ठाणे पड़े हैं और पाछे उतरी जा हैं। वो बालक न्यारे हो सैं कामयाब होण आले, तू कड़े कामयाब होण ज्यूं कोनी। मेरा तो राह मोखण लाग रहे हो ताम, कामयाब कित तै हूँ, किते बाहर का किम्मे काम धंधा करण दोगे, जिद्दे तो बेरा पाटेगा मेरा। फेर बाहर जाणा के जरूरी है? खेती करण लाग रहे आपां, वाए कर ले। खेती तो एकला ए भतेरा करण नै, सारे उरे चिमटे रहवां। अच्छा ट्रैक्टर ल्याके दे रख्या, काम में कोनी रहा खेत में। दुकान तो नी हर आदमी नै कर राखी है, घड़ियां नी चालदी, न्यूए बैठे रहे खाली सब दिन। तन्नै के बेरा? क्यां तै कोनी बेरा, मैं जांदी कोनी बाजार में। अपणा गाम गाम के खाते हो जाएंगे ना, तो दिन में है ना 10,000 रुपया की तो चा चीनी बिक्या करेगी। हाँ, गाम आले तो दाऊं ठाण में बिठावेंगे तन्नै। एक काम कर, बाजार में दुकान के सुपने छोड़ दे, अर किम्मे 5-4 हजार लेणे हो ना, तो मैं दे दूंगा इन्नै मिन्नत करके। कोई रेहड़ी लगा ले सब्जी की, अर कमा के देख, पाछे बड़े सुपने लिए। बाबू ठीक कहण लाग रहा है, रेहड़ी लगा ले, उसमें 100-200 कमा के ल्यावेगा। ठीक सै तो बाबू, ले 5000 रुपये दे दे तो केले की रेहड़ी ले लूंगा मैं तो। 5000 रुपये ले जाइए एक बार, इब तो तन्नै बेरा सै जोहड़ कानी तै आया सूं, आके रोटी खाऊंगा ना दोपहर घरी जिद्दे ही दूंगा। चल ठीक सै तो बाबू, 5000 रुपये तैयार राखिए। और तू बीच में ना बोल्या कर मेरे काम का, मन्नै सारा बेरा मन्नै के करणा के नहीं। के बात है? मैं के गलत बोली हूँ? सुथरी सलाह दी है, बता। दुकान पे इतने रुपये लगावेगा, किसे की उधार करेगा, उधार आणी नहीं, घर में रोला मचेगा। तन्नै घणा बेरा है। क्यां तै कोनी बेरा, मेरे ताऊ बहू का मैं पड़न की जरूरत नहीं सै। मेरे ताऊ दुकान कर रहा था, सारी बातां का बेरा है, 2-3 लाख चरड़ू लाग गए नी, घरां बैठे ही वो। तेरा ताऊ तो बेईमान है छक्के नै, और बेईमान का तो हमेशा नाश होया करे है। हम ईमानदारी तै चालांगे, 1 रुपये की मीठी गोली बाबू, 1 रुपये में दूंगा। हाँ, ईमानदार तेरी माँ का तू ही जाम्या था, तेरे पाछे तो ईमानदार जामणे बंद हो गए। चलो नै घरां नै, दियो 5000 रुपये में। अरे आऊं सूं तो एक बार जी टिका ले। केले ले आऊंगा। हाँ, केले ले आइए, अमरूद ले आइए, किमे ले आइए तू। है ना, इसनै तो एकदम गड्डी काढ के दे द्यो। क्यों यार, चुपचाप क्यां तै बैठा है? अरे तू रहण दे यार, मन्नै ना छेड़ै, बैठा रहण दे। अरे और ले ले बाबा का ज्ञान। जद तन्नै बोल्या, बाबा सही नंबर बतावैगा। अरे किसा नंबर बतावै था, मोडा 500 रुपये भी ले गया, नहीं ले, 59 लगा दिए, 59 लगा दिए, इसी तिसी करवा दी मेरी तो। मैं जिस दिन घूंट मार रहा हूँ ना, और जो बात बता दूँ, सच्ची बताया करूँ। कही थी मन्नै 60 ला दे, आगी होगी। अरे के करदा यार सुमित, उस मोडा नै इतनी बूथ में बैठ दी भाई, वो बात तै कोनी उतरी। एक बात बता, मेरे बाबू 5000 रुपये लिए थे मन्नै केले की रेहड़ी लाण खातर, इब घरां कुकर जाऊँ, तू यार किते न किते पीसां का प्रबंध करवा। मैं कित तै करवाऊँ? मैं तो कल सही कहूँ था, कल ला दे ना 5000, लखपति बण जे रे। अरे और कोई लावै रेहड़ी तेरे नाम की। अरे यार, तू कल आली बात नै छोड़ ना यार, ईब की बात नै सोच ना, बूढ़ा जान खा लेगा, रुपये लेके नहीं निकला तो, अर ना रेहड़ी लाग रही कित्ते यार। किमे आट कोनी, 1000 झूठ बोल के ना, एक झूठ और सही कह दिए, नगर निगम वाले ठा लेगे रेहड़ी। ठीक है यार, या बात तो किमे न किमे नगर निगम वाले ठा ले जाया करें हैं। ले जाया करें हैं, परमिशन लेणी पड़ै, किते लाओ सड़क पर जद। अच्छा। हाँ। जे बात आगे बढ़दी दिखै नी, तो मैं तेरी फोन बात करवा दूंगा। तू मेरे बाबू नै कह दी, को मैं उड़ै मौका पर था। अरे किमे कोनी, तू मेरी बात करवा दिए। जो नया नंबर है ना मेरा, वो कह दिए नगर निगम वाले का, अच्छा बेसन तै पूछ ले फोन करके, मैं ले जा रहे हैं। अच्छा। और 10,000 रुपये देणे पड़ेंगे, तो रेहड़ी छूटेगी। ठीक सै फिर तो बढ़िया। हाँ। हैं? ठीक भाई जी, हैं? और आज की और बता दूं, 63 आओगी। अरे ना यार, तू भीतर ना आइए, रुक जा, मैं आऊँ हूँ। अरे रुक तो जा, तो कह दे, रुक जा, रुक जा। हाँ, रुक। तम यार पागल हो गए सारे। क्यों? नू डराया करेगी। चोरी तो नू ही पकड़ा करे हैं। चोरी? हाँ, किस तै लाग रहा था तू? अरे यार। कौन आ रही बाहर? ये तू पागल होगी के? तो लाग रहा है, भीतर ना आइए, भीतर ना आइए, रुक जा, रुक जा, मैं आऊँ, मैं अरे आऊँ। अनिल खड़ा सा बाहर है, उनका मीटर पाड़ लेगे बिजली वाले। और इब जो उनका आ जाए यार, के बेरा अड्डे ते गए होंगे, छुड़वा देंगे। जे अनिल खड़ा है बारणा आगे, तो वो तो भीतर आ जावे, मर्द माणस है, वो क्या खातर फोन करा तेरे धोरै? भीतर के करेगा यार वो? पूरा घर ना तो दो बहू रही। यारी मैं बताऊं, गाल ताईं की ठीक होया करे, चूल्हो ताईं की जोड़ अच्छी कोनी होंदी। अच्छा, फिर मीटर मैटर का चक्कर है? तेरी कौन सी सिफारिश चाल जाएगी, नू तो बता दे, कोडे एक बड़ा चौधरी हो रहा तू। अरे यार, एक तो एक आदमी जावे, अरे एक दो जने जावे, ओड़े बातचीत करे, के बेरा 100-200 रुपये लेके छोड़ दे। छोड़ दे 100-200 रुपये लेके ने। चल, आज तो अनिल का फोन था। हाँ। हैं? मैं तो बहुत बार देखूं तने, के बे तो बाथरूम के मैं बड़के ना खुसर पुसर के आवाज आवे तेरी, के बे कोई सी कूण में खड़ा पावे तू, के बे इन ओबरा में बड़के ना बात करता पावे तू। चक्कर के है, कौन सी दाब तले है तू? तू पागल है के? मन्ने नू बता दे, बाथरूम में जा रहा हूँ, फोन आ गया तो फोन ना ठाऊं मैं? अच्छा, वो भीतर बड़ रहा हूँ, फोन आ गया तो फोन ना ठाऊं मैं? तो इतने फोन तेरे धोरे बाजे हैं? अरे काम धंधे वाले के बाजे हैं। क्या एक दाब दूब नीचे कोई कर्जा कुर्जा तो नहीं ले रहा, कोई छोरी छारी का चक्कर हो तो बता दिए, इब्बे टाइम रहंदे मन्ने। हाँ, कदे कल ने तेरे भेद उघड़ उघड़ के ना आवे, अक फलाने की बहू छेड़ दी थी, फलाने की छोरी छेड़ दी थी, हैं? अरे फिर तेरी बहू ने बेरा लग गया, मैंने वो बात घणी बढ़ जाएगी। यार, काम खातर फोन आवेंगे तो ठाणे ही पड़ेंगे, बात भी करनी पड़ेगी यार, बेफालतू के छड़े मारने की जरूरत नहीं है। तो काम के फोन तो सबके सामने उठ जाया करे। तो सब मैं कड़े बड़ रहा था, वो उरे लेटे लेटा बात करूँ था, वो बाट देखा है यार। काम तो याद है, कौन सा काम करदा हो रहा तू? करे के है? ये एक बात बता, हाँ। ईब आपन ट्रैक्टर ले रखा किस्ता पे? खड़ा हो तो फूफा। अरे तो ईब आगे सीजन चल लगा, जब 3 दिन में 70-80 हजार रुपया जोटा मारूंगा मैं। डट जा, देखे ना तेरे 70-80 हजार रुपये, ये काम ना तेरे एक्स्ट्रा में रहने चाहिए। एक काम इसो है जो परमानेंट हो, माणस तड़के जावे, सांझ ने घर आवे, उन्हें काम कह्या करे, वो कौन सा करे तू? चाल्या की लुगाई है भाई, तू तो नू चाहवे है मैं सारी हाण घर तै बाहर ही लिकड़या रहूं। तेरा काम भी आसान हो रहा है, नी खेत में पीड़ू ने बेरा पाट जा तन्ने भी, ट्रैक्टर का शुक्र मना तू। मैं तो कदे ना रोई काम करण तै, ठीक सै, और तू छोड़ इस बात ने भी। मेरे भाई पर जो से 80 हजार रुपये ले रहा है, वे कद देगा? बस, दिखा दिया शाना, वाह बे वाह। शाना वाली कौन सी बात सै? नू कही थी, टाइम तो उग गया ना तो सुधा ब्याज दूंगा। भूल गया? अपने पे भी ब्याज लेओगे की बे? तन्ने कही थी, तेरे बोल थे। हाँ, तो फिर मन्ने तो कह दी तो के बात हो गया, मतलब वो ब्याज ले लेगा मेरे पे? तो इसका मतलब तू 2 महीना के नाम का लेके ना, तू 2 साल लगा देगा रुपया। अरे 2 साल नहीं तो थोड़ा बहुत ऊपर नीचे भी हो जा, इबकल सीजन आओगा जब दे देंगे। अच्छा, सीजन में तो तू मेरे भाई के दे देगा, कल ने जो मेरा बालक होंगे उन खातर कद जोड़ेगा? अगले सीजन में। रे, रे लोग। अरे यार, यो कौन डरदा यार, मन जा लेण दे। मैं पकड़ रही हूँ तने। हाँ, तो तू लाग रही है बातें। लाग रही है रे। मेरी सुना भी कदे, सारे नोई बाजे, कदे अनिल का नाम लेकर, कदे किसे कपिल का नाम लेकर, कदे किसे का नाम लेकर। मैं कहूँ, काम करे कराए पे पानी मत फेरया कर, तेरी सुन ली और फिर यही बात है। करदा तो कोनी, जब मैं तो रोऊं हूँ, कर ले तो रोना ही बंद हो जाए मेरा। काम कर तेरा। बात तो है री ना किमे ना किमे। ठीक सै, यो दे रहा था ना मीठी गोली, भेद तो पाड़ के रहूंगी बेटे, चाल कितना चाल लगा। जिसी रांड आप सै ना, इसी औलाद जाम की गेर दी दुखी करण ने। तू नू बता, तन्ने के हो रहा था जूस बिना? ले, मैं सोची ले जूस पी लिया, आगे तिकोने पार्क पर प्रदीप आओगा, उस पर ले लेंगे 30 रुपये। पा गया वो, तन्ने न्यू कोन बेरा तेरी औलाद कितनी झूठी है। उसका रोज का ठिकाना है, ओड़े रह है छोरा। और सवेरे न मन्ने पूछा भी था, नू बोल्या माँ मैं ओड़े पाऊंगा। फिर पा गया, मेरा साला काटूंगा, आन तो दे घरी आज। आ जाएगा घरां, क्यों लत्या में तो लिकड़न हो रहा है। लत्या में तो भी को लिकड़ू, बेइज्जती करवा की धर दी। क्या की बेइज्जती होगी? पहुंच गए ना घरां। न्यू बेरा, न्यू ही पहुंच गए के? उड़े टेम्पू में गांव के 20 आदमी बैठे थे, क्या सोचेंगे? हूँ तो इतना सामान ले रे, झोला भर रे। और रपिये कोन ले रे भाड़े के भी। तो के बात होगी, न्यू कह के है ना, फेर दे देंगे, खा के तो कोनी मरदे, गांव का है वो टेम्पू वाला, रोज मिला है। अरे सोचणिये माणस की शर्म हो सै, न्यू सोचेगा शहर में मुंह ठा की चाल पड़े और गोज में भाड़ा ताई कोनी, के जरूरी था ना आना। निकले ही बागन है। पूरा। डट। हाँ? अरे, तू आड़ा के करे सै? के है बाबू? अरे कुत्ता, तू आड़ा करना के करे? न्यू कह था तिकोना पार्क पे पाऊंगा। तो कोना पार्क पे मैं के करूंगा? के बात है? कड़े गई वा रेड़ी, बेचे कोनी केले? और तू तड़कन गया था की पल्ले कने? बेमा गया था मैं, कद नाटू हूँ, लेकिन बाबू उस रेड़ी ने तो नगर निगम वाले ठा लेगे। हाँ? नो क्यों को ठा लेगे? कुकर के गदर दनी लेके ठा के ना, केले काले गए खिंडते सड़क पर, मैं तो चुगदा रह गया पाछे। अच्छा, वा के मांग की ले रखी थी के रेड़ी, वे नु क्यों कर लेगे? बाबू, ये तो कई देर का आ रहा घरां। कई देर का? और के? बेरा के बात है, नु का परमिशन लेनी पड़े रेड़ी की, और परमिशन बाबू घणे रुपये लागे हैं, इतने परमिशन वाले देवांगे नहीं, इतने तू उन केले बेच लेंगे। और वही केले सारे उई ना खिंडाया तू, परमिशन नहीं ले ले रे। 10,000 रुपये लगेंगे, जुर्माना लग रहा है, छुटवानी चीजें पड़ेगी। प्रदीप, सारे दिन उल्टे काम क्यों करया करो बेटा, नुकसान क्यों करया करो? इब इसने 10 और दे दो। मैं नाटूं थी बाबू, ना रुपये दे, खेती में लगा लियो इसने, फेर काट के दे दो रुपये। मेरा मारूंगा मैं। रे! तू के कानी ना देखा, तने न्यू बेरा ना, तने दुखी तो वही कर राख्या, बेइज्जती होगी उड़ै। टेम्पू वाला का ना भाड़ा देण नै भी कोन था, हमने तो हाथ जोड़ के आए सां, तने फेर दे। अरे ओ कुत्ते, तेरे भरोसे तो हमने 30 रुपया का जूस पी लिया, किराए खातर बेइज्जती हुई और 2 घंटे ओड़े बैठे रहे हमें। आए माँ, मेरे भरोसे गए थे तमे, थोड़ा बहुत तो प्रबंध रख दे। हाँ भाई, हो रहा सै फालतू प्रबंध। वो केले और वो रेहड़ी मन्ने ल्या के दे, वो बेच के नरमा मेरे 5000 पूरे करूंगा। क्या के रुपये पूरे करेगा बाबू? वो तो पहला ही 10,000 रुपये दो जी, छोड़ांगे नहीं, थोड़े जब्त होगी वो तो। मैं तो तन्ने भूणी का भी कोन दूं इबे। क्यों कोनी देवे? पीसे तो देणे पड़ेंगे, नहीं वो न्यूए नहीं रखेंगे, रेहड़ी भी, केले भी, दे दे इब काल। इब तो 5000 में सरे, इब तू 10,000 और देवेगी इसने, फिर छुटा के ले आवेगा कि नहीं ले आवेगा, किसने भरोसा है? फिर वो सारे केले तो नगर निगम वाले खा जाएंगे, म्हारे फूफे लगे हुए हैं। फिर चक लियांदा केले तो उठा के भाज सका था नहीं तू। नू कौन भाजण देण लगा? पुलिस गेल लाग रही थी। तेरे बरगी औलाद जिसका जाम जाना है, उनके केले न्यू ही खिंडदे हांडे करें। तो बाबू एक बार मन्ने कोए काम जाण दे, नू दिमाग खराब ना कर बीच में। इब के काम हो गया, कित जावे है? काम क्या था? लक लक हांड गया होगा, इब न्यू बेरा साड़ा घरी कोई न कोई घर का काम ना करना पड़ जा। मैं जगह सर बात करके आऊँ, रेहड़ी भी तो छुटवानी है। छुट गई रेहड़ी। दिखे ही था तेरा जिसे एक जाम जाम रे, तेरे जामोड़े जा न्यू कह देना, धरती से पैर धर की धरती कोन पाओ, इतनी झूठी औलाद है। ले, मैं हिसाब की पूछण लागी, वो तो हाथ ठा के परे नै बिक गया, यो न्यू बैठ गया। हिसाब दे सरगा, हिसाब दो। अरे क्या का हिसाब? के अटक गया? रुपया का हिसाब है। मन्ने न्यू बता, आज नूण ल्याऊं सूं, आज पड़ोसियां का तेल धर के आऊं सूं, आज एक सूट के दे दे, न्यू दे दे, मैं लिख के धर रखे इसके तेरे। छोटी मोटी रोल कोनी, घणी मोटी रोल सै हिसाब में। मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी, मैं तेरा एक एक हिसाब लिख के our new पर्ची थोड़ी ले रहा सूं अड़े। हमें एक बात बता दो मन्ने, ये वापस री माड़े घुल के दिखाओ हो, जो नाटक थारा चल रहा बाबू, रबी रबी खाने की सलाह बना रखी के? तू तो बोल रहा है ना, तू भी बोलण जोगा सै के? एक बात तो है भाई, म्हारे घर का बहुत बुरा अत्याचार हो रहा है। तू क्या जान? यो दांदा ना पड़े, तेरे भी लाग जाएंगे। तो मन्ने क्या करे, हम तू मेरे कहीं का जैसे वो आया कर चल की। सारे एक से सो तमी। सारे एक से हो। किसे का डोडे पाऊंगे। एक में खा गया होगा चकरी, अच्छे डोगे लाग गए ना तो सारी बता देगा। के बता दूंगा? मैं बताऊंगी माँ सारी बात, कड़े रोल हो रही है। तू कोई पर्ची पर्ची ले रही है के? हिसाब ही बताओगी, दिखा। जो तम खड्डे खोदो नी, उन्हें में पड़ लिए वे। ये तो लुगाई या पचोल हो गया। तेरे याद कोनी के, बीमा के कोनी भरे तने? बीमा के? हाँ बाबू, मेरी माँ का बीमा कोनी करवा रख्या, और तीन किस्त ड्यू हो रही, 21,000 मेरी माँ भर आई वे। रै तेरी सुसरी रांड, 21,000 ना पानी प्या दिया तै। अरे वाह रोल सै, अर वा तू उड़ा भर आई, अर आड़ा पंचायत करी खड़ी। ओहो, भूल लागी स्याणा, मेरे तो याद ही कोन थी। यो कौन सा मतलब है माँ, याद कोनी रही? हाँ, दूसरा जुलूस काट दिया, बेईमान बना रख्या है। या तो लुगाई ये बढ़िया काम ला रही है, सारी बात याद रखा है। लो भाई, भूल लाग भी जा, बडेरी हो रही हूँ, इसमें कौन सी बड़ी बात है? ठीक तो इसा करो सा, इस डोगा तो तेरा सर की फाड़ दो बना दूं। अरे तू खुद तेरा खाया पिया याद को रहा, ना बेईमान बना रखे। इस छोटनी बहू ने दे दे या चाबी। ना ना बाबू, मने चाबी चुबी की कोई जरूरत कोनी, माए ठीक से इस चौधर में। ठीक से जा तू करना, आवा हमें। बढ़िया काम करया। बता भाई। हाँ, तू किसा मुंह काट काट आ भाई मेरे कानी? कौन सी मेरी चोरी पागी, भूले पाई है? माँ, तेरी इस भूल के चक्कर में है ना, छठी ती का खाया पिया लिकड़ गया था। किते कोनी मर देता मैं, बनाओ बातां ने, और काम कर लिया। एक तो एक अला चीज से रे, किते कोनी मरदे। चल्या जा, सारा छो तेरे पे उतर जाएगा। एक बात से, बहू तो देखी इसते तले तले, सारियां की खोज खबर रखे से। इस बहू ते तो कोई एकलम बतलाना पड़ेगा। मन्ना मन्ना बकस दिए, कदे मेरे सारे राज खोल दे। पाई पाई का बेरा से इसने तो। बढ़िया। रीना तो नहीं है? बेरा नहीं, उरे होगी, देखी तो कोनी। उरे? के काम था ताऊ जी? काम? अच्छा, आड़े है के? ना, ना। चाय बना दे एक कप। चाल के रहा थारा? अरे चाय बना दे। चाय क्यों बना दे? चाल के रहा, वा बता पहले। अरे बेबे, के बोलण लाग रही है? ए, चुप रह। क्या खातर? तेरा नंबर आवा जब बोलिए, अपना आदमी तै बात करूं ना। हैं? एक बात बता। अरे मैं न्यू पूछूं। तेरे भाई की बहू या, तेन्नै आके इस तै टोकण का मतलब कौन सा है? इन्ना सै अक ना सै? अरे तो न्यू ए पूछूं था, सै तो इस तै पूछेगा, बोहड़ी है तेरी। अरे तो आगे मिल गई तो पूछ लिया। ना, ना, मन्नै देखा मैं ऊपर तै उतरूं थी, तू चोरी छुपे न्यू न्यू आया, इसका नहीं देख के एकदम तो बोला, "रीना तो नहीं आड़ै?" अरे मैं न्यू देखूं था, मैं कित और सै के। के बात करनी? अरे बाबा, मैं हाथ जोड़ूं, मन्नै किमे कोनी करनी बात, मैं तो तेरी ए पूछूं था, सै के नहीं। जब मैं कहन लाग रही, मैं तेरे धोरै खड़ी हूँ, तू कर बात इस तै, कर। रीना, तेरै गलतफहमी हुई है, मैं तो चाह की कहूँ था इस ती, अर पूछ ले चाहे। किसनै बहकाण की सोच रहा है? जब चाह की कहवै ना तो डायरेक्ट न्यू बोले, "अक चंपा बेटी, एक कप चाह बना के लेके आ।" या कौन सी बात थी अक रीना घरां सै अक ना सै? हाँ तो घरां होवै तो मैं तन्नै कहूँ रे, अर घरां नहीं होवै तो मैं बुढ़िया नै कह दूँ रे। एक बार रुक लो। हैं? आ माड़ी मोटी शर्म तन्नै। क्या ये तू बोल। मैंने के कर दिया? के ना कर दिया तन्नै? के गिटर मिटर चाल रहे थारे दोनों जणे? अरे तू इस बेचारी के सर पे क्यों चढ़ा है? एक बात ताऊ जी, बकवास करण की कोई जरूरत कोनी, ठीक सै नी? मेरे भी इज्जत सै। क्या की इज्जत है? न्यू बात करे के जेठा तै, मन्नै आज सुसरे तै कोनी बात करी है। के बात है? किमे पूछेगा तो जवाब तो देणा ही पड़ेगा। इतना बड़ा पूछा इसने, कसम मेरा, मैं कड़ै मरगी थी पूछण नै। के है? तो मेरा आदमी भी तेरे गेल्यां बोलता होगा, मैंने तो कदे किमे कोनी कह्या। देवर सब पोतड़े धो रखे उसके। अरे, गाड़ी चाल के बोलती तो होगी, मैं भी शक कर सकूं, ठीक सै नी? ले बेबे, ताळ मार दूंगी। मेरे खसम तै जब बतलांदी पागी है ना, तो वा कर दूंगी खाने कुत्ते की। मैं कोनी बतलाऊं। कोनी, मैं कोनी बोलती। तू तो भीतर चल, ना तो मैं भीतर देखूंगी। ये कौन बतलावै है? हे भगवान, पूरा चिड़ियाघर बण रहा है, न्यू कोनी मानना है कि मैंने इनका इंतजाम करना पड़ेगा। बेटी। हाँ बाबू। वो मैं न्यू कहूँ था। हाँ बाबू, बोलो। एक बात करनी थी। बताओ, के बात करनी है? वो मैं न्यू कहूँ था। ना, बहुआं तै बतलाण लग गया, के बात है? मैं मरी कोनी हूँ, जीऊँ हूँ इबे, मन्नै बता। अरे तो तू दिखी तो कोनी, मैं तो बहू नै न्यू कहूँ था, यो बरसात का मौसम हो रहा, गोसे गासे धर दे भीतर। ओहो, इतनी सोच माणसां नै कोनी होया करे, ये तो लुगाइयां नै होया करे, ले आई अर ओड़ै भीतर भी धर आई। माँ, फिर के बात होगी? बाबू नै इतना ही तो पूछा है। बेटी, मैं तन्नै कोनी कहंदी, खोट तो इसका है, यो क्यों खड़्या तेरे धोरै? अरे क्या तो भी माँ, मैं घर के काम बताण में के खोट सै बहू नै, काम की कहूँ था। मैं जीऊँ हूँ इबे, मन्नै बताया कर के काम सै अर के करणा सै। देख के आडी सोच सै। अरे रांड, तू घर नै नहीं हो तो इसका मतलब मैं बहुआं तै बोलण का चोर सूं? हाँ, तेरा हक कोनी बणदा बोलण का। अक या ज्यादा मीठी बोलै है, ज्यादा बतलावै है तू। माँ, के बोलण लाग रही है? बकवास नहीं करेगी, धर्म का बाप सै मेरा यो। ओहो, रहण दे, मैं जाणू हूँ तमनै सारयां नै। रहण दे माँ, जाणू तो मैं हूँ थारी सारां की बात, ठीक सै? मैं न्यू सोचूं आपे सुधर जे। मन्नै लागै रांड तू पाड़ा पाटण कोन दे, ठीक सै, उन तो जाणा ही पड़ेगा, कोई फायदा कोन तेरे गेली माथा मारण में। मेरे गेल्या क्यां नै माथा मारै था? तू तो बहुआं गेल्या बतलावै। मैं न्यू कहूँ हूँ, काम सेती काम राख्या कर घणे, किसे किसे पे डोरे गेरण की जरूरत कोनी सै। हाय माँ, तन्नै शर्म तो कोनी आंदी कि इसी इसी बात कहंदा? या बात तो मैं भी कहूँ सूं तन्नै, काम तै काम मतलब राख्या कर, सब दिन हांडे जा तू, हाँ। न्यू बरकत होगी के घर में? हाँ, हांडूं कित सूं, सत्संग में जाऊं सूं। फिर के जरूरी है सत्संग में जाके चुगलियां करे तू? ओड़ै ज्ञान की बात थोड़ी सीखे तू, वे आगे उरै पीट दे सारी बात। यो भाई रोइयो, राम के नाम लेण जाऊं, उसनै तो चुगली का सही कहा, बहुआं का तो पाप कदे का गया है कोनी। हे तेरा भीतर का पाप गया के? तन्नै इब जोड़ दिया नी म्हारा रिश्ता। तू तो असल की होवे नी, तो इसी सी बात करे कोनी। बेबे, खड़्याण का तरीका भी इसा है थारा अर बतलाण का भी इसा है, मेरा खोट कोनी, कोई और देखे ना तो वो भी न्यू सोचेगा। के बात है? खड़ी ना मैं लत्तां गेर के खड़ी हूँ रे, मल्ला कर रख्या होगा। मैंने कोई, इब तू बोलै घणी। ये बोलै घणी, तेरा काम कर ले, दिमाग ना खराब करया कर मेरा। दिमाग खराब मैं करूँ, तू करै है। देखी नहीं सी। उन खोल्यां नै बाहर जूड़ दे। वो मेरा काम सै, ठीक सै, तू तेरा काम देख। मैं तो गोसे धर आई है, घरां ले जूं, मन्नै तो मेरी ओखटी की जरूरत है। तमनै तो चाहना कोनी, थारै तो न्यू हो जणू ओखटी भी फूट जा अर गोसे भी जा, रांड का टंटा मुक जा। हम तो किमे कोनी सोचदे। तेरा भीतर में काला जिसा ही तू सोचण लाग रही है, देखी नी। हद मचा रहे। कोई जरूरत कोनी मन्ने रोकण की, ठीक सै नी? इस घर में तो सारे चोर है अर मन्ने चोर बतावे, हैं? यार, किमे बात हुई, छोटी मोटी बात किस घर में कोनी होंदी? गद्दनी बैग ठा लिया और आंदे लिया। बात छोटी कोनी, या तो न्यू कह मेरे खसम पर डोरे गेरै अर माँ न्यू कह बाबू पर डोरे गेरै, हैं? खुद के गिरेबान में झांक के देखो, फिर दूसरे ने कहियो। हमने क्या गलत कर दिया ऐसा? खुद के गिरेबान में झांकण ने बताइए एक बार। सारे गलत सो। के हो रहा है? हाँ, इनने बताओ के हो रहा है? तन्ने न्यू बेरा है, तेरा बड्डा बेटा के करे? तो बताओगी तो बेरा पटेगा, तन्ने बेरा तो तू बता दे। साबत दिन सत्संगा में धक्के खांदी हांडै, फुर्सत मिले जदे बेरा पट्टै। बाहर की बाहर रुपये ब्याज ना लेके लोगां ने देवे, बेरा तन्ने इस बात का? बाहर की बाहर ब्याज पर रुपये? हाँ, छोटी मोटी रकम नहीं, पूरे 10-10 लाख। अरे, तू और चौधरी कद पाछा हो गया? और किस पे ले आया पीसे? बाबू, इसका मारण लाग रहा, खुद का गिरेबान में झांक के तो देख ले। अर तेरे तो बुड्ढी भी है, अर तू गैर लुगाई गेला बात करे सब दिन, बेरा कोनी मन्ने? हाँ? जद मैं न्यू कहूँ, आजकल यो बाहर गया तो रवा है, फोन पे क्या तो लग्या रवा है? झूठ बोले सै। झूठ? बाबू, मन्ने झूठी बतावे। साची बोले है बहू, बता कौन सा वार है मेरी सौकण? एक बात बताऊं के, सारा के सारा नाश कर रखे इस ढूंढ का। यो मन्ने ऐसा ढंग दिखे, इस घर की पहरेदारी मन्ने करनी पड़ेगी। ओ, रहण दे, छाज बोले जकी बोले, छालण भी बोलण लगी। क्यों? इसमें छत्तर छेद। ऐ के, तेरा कोनी बेरा, किस दिन रेहड़ी लगाई थी तन्ने, घर ते रुपये ले जा, और साबत दिन बाहर सट्टे खेल रहे हो। हैं? सारे सट्टा में रुपये हार रहे हैं। कौन सा सट्टा खेला था? के? बकवास नहीं कर देगा, एक एक रगड़ा झाड़ू तेरी। मन्ने तो 5 रुपये लगा के 500 रुपये कमाए हैं। ले, हाँ माँ। तन्ने सारा के हरकतां का बेरा, और तन्ने बताई कोनी। और तन्ने तो बेरा की हाँ, मेरे ते भी बताओ रे। के बताऊं तन्ने? थारा मन साफ सै, किमे रपिये धेली दिखे, ताम न्यू सोचो किमे सामान लियावां। कदे घर का लोभ होया तमने, 2 रुपये जोड़न के सोची? हैं? या बड्डी बुड्ढी है घर में, ले जदी सत्संग में भाज जाए। तन्ने न्यू बेरा, घर के मर्द गैर चाल रहे हैं, कदे ध्यान दिया इन पे? इब देखो के एक दूसरे कानी, यो तो मेरा पहला कदम था, दूसरा कदम उठाना पड़ेगा। दूसरा कदम, यो एक के बहुत। हाँ, और बेबे, होगी गलती, आगे तो खर्चे पे भी ध्यान देवांगे, रुपया जोड़ां भी के। बेबे, मैं तो ये सोचूं, सारे रल मिल के, मिलजुल के इस घर ने चलावे, दो आने कमावे, जोड़े और बिल्डिंग घाले, ठीक सै? कोई बात कोनी है, तेरी बहुत अच्छी कोशिश थी यार। और हम तो एक दूसरे तै न्यू सोचा करदे कि जे अगर इस बात का बाबू ने बेरा पट गया तो बाबू हड्ड तोड़ेगा। और बाबू जो जिस रास्ते पर चल रहा था, बाबू न्यू शर्म मान्या करदा। अगर किसी ने मेरी बात का बेरा पट गया तो बालक के सोचेंगे, मेरी घरआली के सोचेगी। और भाई, गलत बात तेरी भी है। बाहर की बाहर तू इतने इतने रुपये ब्याजां ठा के देवे ना, जो लेण आला है ना, वो के बेरा कल नाट जा, तू पीसे इसे घर ना पाड़ने पड़ेंगे। मैं वे सारे कढवा दूंगा भाई, महीना 20 दिन में। कोई बात कोनी, अच्छी बात है अगर वो लिकड़ जा तो, बाकी इस तरह रिस्क नहीं लेना चाहिए। आप तीनों के तीनों गलत थे और चंपा तन्ने सही रास्ता पर चढ़ा दिया हमें। ठीक है बे, तम कहोगी तो सत्संग में बिक जूं, नहीं घर आए राम रख लेंगे। और ठीक सै माँ। तो भाई, म्हारी या कोशिश तमने कैसी लगी और भाई कमेंट करके बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, टन टने।